देखिबाकू तमे भारी सुंदरी लो ताले आमे जे कि उठेले से जीवक को से उठिलेनी तमे गले बोधे से जीवक उठी पारंती ओहो माने तमे माने उठेलो से उठिलेनी आ मो बोले उठी जिबे हालो सेटा पुनी कोन ट्राई तो कर पहिला से युवकटा देखिबा में केमिति अछंती अरे जे मां हां देखिबाकू से जीवक जण राजकुमार परी देखा जाउचंती सतरे हां हौ ठीक अछि चलो साथी आई जिबा जीवालो हां हां किए तुम्हें किए मत कहीं के उठाइल हे बीरो तमे की आउ ए मंदिर रे कोन पाई विश्राम करूथिला कहि परिबो कोन तुमर उद्देश्य मु ए उद्यान रे भ्रमण करिला बेले टिके थकी जाइथिली सेति पाई एठी टिके विश्राम नेथिली हेले तमे किए मते उठाइल काई की मो प्रथमे तुमे को तमे की अरे मु पछारुची परा तमे किए मते उठाइल तमे किए कोन हो तमे जमारो भी रागनी गोटे कथा पचारिबी हां कोन कहबो हां निश्चय ठीक अछि हेले कौन पचारिबो की मो जहा भी पचारे तमे कहिलो ना मो कहबी बोली हाँ। ताहेले मो जहा कहूची ता मन ध्यान दे सुन आज्ञा ठीक अछि विदेशी रसिका राजकुमार विदेशी रसिका राजकुमार कौन विदेशी रसिका राजकुमार कथा दिया हाथे हाथ जोड़ी कथा दिया हाथे हाथ जोड़ी पागल करिछि रूप तुम्हारा पागल करिछि रूप तुम्हारा खाहेला बेलू
सब तमे बारंबार मत धरवा चेष्टा कहीं कर ओहो ताले मु कोन कहूची जे तमे एमती रागी जाउछ कहला मु तमरा परिचय परिचय टिके त चाहूची परिचय हां मो परिचय जानि के कोन करिवो मु जहा भी करिवि तम परिचय टिके दियो मो परिचय मो चिन्ना लोक को परिचय दिए ओहो ताहले तम परिचय देबनी ना हौ ठीक अछि न दियो शेष थर भाई कहूची टिके परिचय दियो तमे कहिलो परिचय जानि के कोन करिवो मु जहा करबी ताहा पछे कहबी हैला आगे तमे परिचय दियो मो परिचय सुनिबो तो हां सतरे सतरे ताले लेखि कि रह ठीक अछि परिचय मोरा देउछि भासी सुनि जावरे सोनोछि आगो चारु हसी नाम मोरा किरण बीरा अटे मोहि राजा कुमारा नाम मोर किरण बीरा अटे मोहि राजा कुमारा नाम मोर किरण बीरा ହେଲା ନା ଆହୁରି କହିବି जदि मन रे अछि ताहले कहि दियो कौन कौन तुम लिखि पारुछ तो हां देखाउ न कोठी लिखिछ मन रे लिखि कि रख मन रे लिखिछ हां सतरे सतरे कहूची कहूछ मो नाम हैला किरण मो बापा हेले वीरेंद्र माँ शकुंतला मु आसीथिली एटी ए उद्यान को बुलेबा पाई आउ थकी गला परे एटी टिके विश्राम नै ठीक अछि तमे तो तम कथा कहिलो एथरा मोर गोटे
हाँ निश्चय। ତମ ଏ ସୁନ୍ଦର ଚେହେରାଟା ଦେଖିକି हाँ ମୁଁ ତୁମକୁ हाँ ତମର ଏ ସୁନ୍ଦର ଚେହେରାଟା हाँ तापरे ତମର ଏ ସାହସ हाँ तापरे ତାପରେ ତମେ ଗୋଟେ ରାଜପୁତ୍ର हाँ ସେଥିପାଇଁ ମୁଁ ତୁମକୁ हाँ तमे मते ହଁ ମୁଁ ତୁମକୁ हाँ तापरे ମାନେ ମୁଁ ତୁମକୁ अरे मु तुमको माने कौन तापरे कुह ମାନେ ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ। तमे मते आउ भलो पाओ ए प्रेम मते जमा शोभा करेनी କାହିଁକି? नाय मु प्रेम करि पारि ଆରେ ଶୁଣିଲ ଏଇଠି कौन ତମେ ମତେ ଭଲ ପାଇବନି? ना मु जमारू तुमको भलो पाबी मु तुमको जानिनी चिन्हिनी केमिति भलो पाइबी कहून ଏବେ ପରେ ଜାଣିଲ ତମେ ମତେ ପରିଚୟ ଦେଲ ମୁଁ ସବୁ କିଛି ଜାଣି परिचय देले कौन भलो पाइबा हे जाए ଓହୋ କଣ ମୁଁ ଦେଖିବା ପାଇଁ ସୁନ୍ଦର ନୁହଁ? ना ସୁନ୍ଦର ନୁହଁ? ना ତମେ କହିଦେଲେ ମୁଁ ସୁନ୍ଦର ନୁହଁ? ଆଲୋ ଏ ନା। ସଖୀ ମାନେ କଣ ମୁଁ ସୁନ୍ଦର ନୁହଁ? ଦେଖିବାକୁ ଭାରି ସୁନ୍ଦରୀ ହେଲେ ଆରେ ବା ଆମେ ଯାଇକି ସେଇଠି ଅଛୁ ଆମେ 4 ଜଣ ଅଛୁ ବୋଲି ସେ ଯୁବକ ଲାଜ ମାଡୁছিল। କିନ୍ତୁ ଠିକ ଅଛି କିନ୍ତୁ ତମେ ମାନେ ମୁଁ ଡାକିଲେ ଶୀଘ୍ର ଆସିବ ହଁ ନା ହଁ ଆସିବ ହେଲା ଆସିବ। ତାହେଲେ ଯାଅ ଠିକ ଅଛି। ଆରେ ଶୁଣିଲ हाँ ଦେଖ ମୋ ସାଙ୍ଗମାନଙ୍କୁ ବି ମୁଁ ପଠେଇଦେଲି ଏଥର କିଛି ସଂକୋଚ ନ କରି ମୋ ପ୍ରେମ ସମ୍ବୋଧନ ସ୍ୱୀକାର କର। अरे मु कहली परा मु तुमको भलो पाई पारिबी କାହିଁକି ଭଲ ପାଇବନି? काहे की पाई पारिबी नाही माने मु तुमको भलो पाई पारिबी नाही ମାନେ ତମେ ମତେ ଭଲ ପାଇବନି? ना ତମେ ଯିବାକୁ ଚାହୁଁଛ? हाँ ଠିକ ଅଛି ତାହେଲେ ଯାଅ। सतरे ହଁ ସତରେ हौ ठीक अछि जाउछि ଚାଲି ଯିବା ଘରୁ ଭାବି ଦେଖ ତୁମ ମନେ कौन कहू କ୍ଷମା କର ହେ ବୀରା ବରୁ ଅଛି ପ୍ରତିପାଳେ जाओ बा ଚାଲି ଯିବା ଘରୁ
କର ମ। କଣ କଣ କହିଲ? ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଉଛି। ତମେ ମତେ? ହଁ। ଆରେ ତମକୁ ଯେତେ ବୁଝେଇଲେ ବୁଝୁନ କାହିଁକି? ଯଦି ତମେ ମତେ ଭଲ ନ ପାଇବ ନା, ନ ପାଇଲେ? ଦେଖ ତମେ ମତେ ଭଲ ନ ପାଇଲେ ନା, ମୁଁ କହିଦେଉଛି, ତମେ ମତେ ଭଲ ନ ପାଇଲେ ନା, କଣ? ମୁଁ ଏଠୁ ଚାଲିଯିବି। ଯାଅ। ମାନେ ମୁଁ ସେମିତି ଚାଲିଯିବିନି, ମାନେ ମୁଁ ସତରେ ଚାଲିଯିବି। ସତରେ ଚାଲିଯିବ? ଆଗ ବିଦୁ ବଦନା তো প্রীতি মো চাহে না তো প্রেম ডোরি রে মতে তু বাঁধি দে না কথা চাহি রে মতে তু চাহ না ঝমেলা মতে আউ তু কর না আউ বল না বাহানা আগো বিদু বদনা তো প্রীতি মো চাহে না প্রেম করি কেতে প্রেমে পাগলা সেই প্রেমকু চাহে না পরাণ বছইলা প্রেম করি কেতে প্রেমে পাগলা সেই প্রেমকু চাহে না କୁହ ମୁଁ ତମକୁ ଏତେ ବାରମ୍ବାର ମନା କଲା ପରେ ତମେ କାହିଁ ଏତେ ଛିଡ଼ା ହେଇଛ କହିଲ? जो पर्यंत तमे मते प्रेम करूछ न कुह मु एठू जीविनी जानिछ। अरे जाओ मु जानिछि तम भलिया झियो को मु जमारू तमको भल पाइबी भल पाइबनी तमे दी दिनर मिछि मिछि का प्रेम मु जानिछि। अच्छा हां ताले तमे ठीक जानिछ जदि तमे मते भल न पाओ मु कोन करिबि जानिछ सत कहूछि। कोन कहलो तमे मते जदि भल न पाओ हां मो प्रेम स्वीकार न कर हां ताले से बड़ पहाड़ देखा जाउछि ना से ऊपर को चढ़ी की सेठु डेई की मु आत्महत्या करिबि। जाओ मते बहुत खुशी लागे। अच्छा अच्छा तमे भाबुछ कि से पहाड़ कोन चढ़ी पारिबो ना हां और ठीक अछि पहाड़ न चढ़िले ना किंतु
ବିଷ ପିଇକି ମରି ତ ପାରିବି। ହଁ ନିଶ୍ଚୟ ମରୁନ କିଏ ରଖିଛି ମାନେ ମୁଁ ବିଷ ପିଇକି ଆତ୍ମହତ୍ୟା କଲେ ତମର କିଛି ଯା ଆସେ ନାହିଁ? ନା ତମର କିଛି ଯିବ ନାହିଁ? ନା ମୁଁ ତମକୁ ଜାଣିନି ଚିହ୍ନିନି ମୋର କ'ଣ ଯିବ କହିଲ? ଆଚ୍ଛା ତାହେଲେ ମୁଁ ମରିଯିବି ତ? ହଁ ଯାଅ ନିଶ୍ଚୟ। ହେ ହଁ ମୁଁ ମରିଗଲେ ନା ନାରୀ ହତ୍ୟା ଦୋଷଟା ତମକୁ ଲାଗିବ ଜାଣିଛ? ସତରେ? ତମେ ପରା ଶିବ ଭକ୍ତ। ହଉ ଠିକ ଅଛି ଲାଗିଲେ ଲାଗୁ। ତମେ ଶିବ ଭକ୍ତ ହେଇକି এই କଥା କହିପାରୁଛ? ହଁ ମୁଁ ଶିବ ଭକ୍ତ ସେଥିପାଇଁ ତ କହୁଛି ମୁଁ ତୁମକୁ ପ୍ରେମ କରିପାରିବିନି। ଆରେ ବାବା ତମେ ଶିବ ଭକ୍ତ ହେଲେ ମୁଁ ବି ଶିବ ପୂଜାରୀ। ତମେ ସତରେ ଚାଲିଯିବି କହୁଛି। ଯାଅ। ହେ ହଁ ସତରେ ଯିବି? ଯାଅ ଯିବି ନିଶ୍ଚୟ। ଯିବି ଆଜ୍ଞା ତାହେଲେ ଯାଉଛି। ଯାଅ ଯିବି ଯାଉଛି। ଏ ତୁ ଯାଉଛୁ ନା ଏଠି କ'ଣ କରୁଛୁ କହୁନୁ? ଠିକ ଅଛି ଯାଉଛି ଯାଉଛି ଯାଉଛି। ଆବେ ଯା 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 ଯାଉନୁ। हे भगवान ये कौन करदेली गोटे निरीह जीवन दोष मो ऊपर लगे कौन करी थट्टा कलू पलैला मु भी तो ताको मने मने भल पाई बसी हेले कौन कहबी ना जाए देखे कौन करुछि। आजिकाली पुओ माने एमिति मन को ठकी नियंती आ भल पाई सारिला परे ठीक समय रे छाड़की पले जानते। आलो ये झियो माने तमे माने केबे भी भल पाइबनी जानिछ। माँ बापा को इच्छा रे बाहाई की खुशी रे संसार करिवो आ ए भल पाइबा चक्कर रे पड़िबनी जानिछ। भल पाइबारे भारी कष्ट हुए हेले कौन करबी मु तो भल पाई देछि जाए आत्महत्या करबी नहले मु प्रेमर सम्मान करा रहिबो जाउछि। गालटा केमिति लाल हो गला जे अरे कोन पाई तमे मते हाथ उठेला कहला एमिति जोर रे बसी दिछो जे देखिलो गालटा पूरा कोन नाली हो जाई भलो हेछि हां भलो हेछि। तमे गोटे पो हां मो गोटे जियो हां आ तमे पुनी कहला मोर किछि जास नै तू मरिले मोर जा करले कर
तापर मु आसिके आत्महत्या करछि हाँ। तमरा कौन हैला तमरा की अधिकार जे मो ऊपर हाथ उठेला कहला हेले तमे एबे भी बुझी पारुनो ना सत्तरे बुझिनी कि बुझिबा को चाहुनी सत्तरे हां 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 सत्तरे बुझियो अरे मु तुमको थट्टा करछि माने माने किछि ना कि कोन कोन कहिलो ताले तमे मते भलो पाउछ ना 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 ताले मते बंचैला काहे की अरे तमे मरुथिलो बा तुमको बंचाइबा मो कर्तव्य देखो तमे सत सत कहि दियो तमे मते भलो पाउछ ना सत्य कहबी हाँ मु तुमको भलो पाउछि सतरे सत्तरे सतरे तमे मते भलो पाउछ सत्तरे ताहले ठीक अछि तमे मो मथारे सिंदूर दे मो हातरे शंखा दे निज घर को नेब ना हाँ निश्चय ठीक अछि मु आज ना बहुत खुशी सत्तरे हाँ मु भी बहुत खुशी